ए गुरुजी, अभी तो कोरोना के सेती सरकार ह दारू भट्ठी ल बंद कर दे हे। हरिहर, हरिहर। अउ कोनो सरकार ह चुमचुम ले दारू भट्ठी ल बंद कर दिही, त वो नंगत ढोकइया मन कइसे करही गुरुजी? अरे वही करही बेटा, जे अभी करत हे, एमे चिंता के का बात हे? फेर वो दरवाहा मन तो दारू बिना अइसने मर जाही गुरुजी। अरे बेटा, हाँ। जीवन मरण हानि लाभ सब विधि के हाथ। वही होही जो विधि चाहे। ये नशा पान के बात जब करे हो, हरिहर। तो नशा पान ऊपर मोला एक ठक छत्तीसगढ़ी में गाना सुरता आगे गुरुजी। हरिहर। सुनाओं गुरुजी। हरिहर। अरे छोड़ दे यारो दारू गुड़ाखू, अउ छोड़ दे जरदा के पान। हरिहर, हरिहर। अउ छोड़ दे यारो बीड़ी तंबाकू। हरिहर। अउ छोड़ दे गुटखा के नाम। हरिहर। अरे छोड़ दे यारो गांजा के बैठक। हरिहर। नहीं ते धोखा में जाही परान रे भैया, धोखा में जाही परान। हरिहर, हरिहर, हरिहर। बने केहेंव ना गुरुजी? ज्ञान के बात बोले बेटा, बहुत ज्ञान के बात। हाँ, हाँ, आपे चेला तांव गुरुजी। अरे, बहुत आशीर्वाद हे बेटा। ये दारू के बारे में बेटा, महात्मा गांधी जी कहे रहिस। का कहे रहिस गुरुजी? जब हमर देश आजाद होइस ना, हाँ, हाँ। तो नेहरू जी ल चेताए रहिस हे। अइसे ना? हाँ। हाँ, हाँ। देख बाबू नेहरू। हाँ, हाँ गुरुजी। सब करबे बेटा। हाँ गुरुजी। लेकिन हाँ। दारू के पैसा से देश मत चलाबे। ओहो। देश मत चलाबे। फेर गुरुजी, हरिहर। ये कोरोना से हम कइसे बाँचबो गुरुजी? भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे बेटा। नहीं हे गुरुजी। हाँ। दुख अउ सुख के बरोबर हावे बांटा। ओहो। कहूँ तीर फूल हे, कहूँ तीर कांटा। आहा, कतेक बड़ा ज्ञान के बात बताए हो गुरुजी। हरिहर। कहाँ हे तुम्हर चरण गुरुजी? धोक पी लेतेंव गुरुजी। अरे यार, तो के बात कहो यार? अरे। 6 हाथ दूर रह के रहेगा। हाँ। ये पाँव परे काम ल ना, हाँ। कोरोना चल दिही, बिदा ले लिही, तेकर बाद परे कर। हाँ। का करबे गुरुजी? आदत हो गे हे पाँव परे गुरुजी। त? अब आदत ल जानथो, आके दतन अच्छे साले। अरे यार, ये आदत फादत को छोड़ो। हाँ, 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 हाँ। समझे नहीं? हाँ, और गुरुजी। ढंग से रहो। हाँ, हाँ, हम तो साले तुम्हारे कारण 12 धाम चल देंगे कोरोना के लिए। नहीं गुरुजी। कोरोना के चक्कर में। अब समझ गेंव गुरुजी, समझ गेंव। दूरिहा में रहना हे गुरुजी। हरिहर, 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 हरिहर। तभे कोरोना से बाँचबो गुरुजी। हरिहर, हरिहर। ओहो हो, बड़े जन ज्ञान के बात बता। कहाँ तुम्हर चरण? आ गे गुरुजी। ओहो हो। कहीं का।